શિક્ષણમાં માત્ર પિકનિકનું અને હરવા ફરવાનું મહત્ત્વ નથી હોતું, પણ શારીરિકનું મહત્ત્વ હોય છે. જેમાં શિક્ષણમાં મન અને બુદ્ધિનું મહત્ત્વ સાથે શારીરિકનું મહત્ત્વ એટલા માટે હોય છે કે આપણે કંઈ પણ કાર્ય કરવું હોય તો એમાં પહેલાં શરીર સ્વસ્થ હોવું ખૂબ જરૂરી છે. તો આવી જ એક સુંદર મજાની કૃતિ લઈ અને અમારા છાવસ ગ્રુપના બાળકો આપની સમક્ષ હાજર છે, જે પોતાની કૃતિ દ્વારા આપણને આનંદિત કરશે. शांति स्वास्थ्य शक्ति बुद्धि शौर्य मिले योग से, आदि व्याधि रोग शोक कष्ट मिले योग से। आत्मा तड़प उठी है कष्ट भोग भोग कर, कष्ट भोग भोग कर। आत्मा तड़प उठी है कष्ट भोग भोग कर। उठ मनुष्य योग कर, योग का प्रयोग कर। मनुष्य योग कर, योग का प्रयोग कर। योग के प्रयोग से शरीर को निरोग कर। उठ मनुष्य योग कर, योग का प्रयोग कर। मनुष्य योग कर, योग का प्रयोग कर। बल मिलेगा आत्मा को, स्वस्थ होगा ये शरीर, स्वस्थ होगा ये शरीर। तीक्ष्ण होगी बुद्धि और मन की भी मिटेगी पीर, मन की भी मिटेगी पीर। बल मिलेगा आत्मा को, स्वस्थ होगा ये शरीर, तीक्ष्ण होगी बुद्धि और मन की भी मिटेगी पीर। विश्वव्यापी चेतना में तू भी सहयोग कर। उठ मनुष्य योग कर, योग का प्रयोग कर। मनुष्य योग कर, योग का प्रयोग कर। योग के प्रयोग से शरीर को निरोग कर। उठ मनुष्य योग कर, योग का प्रयोग कर। मनुष्य योग कर, योग का प्रयोग कर। धर्म जाति वेशभूषा देश काल से परे, देश काल से परे। योग जो करे मनुष्य मृत्यु से बिना डरे, मृत्यु से बिना डरे। धर्म जाति वेशभूषा देश काल से परे, योग जो करे मनुष्य मृत्यु से बिना डरे। पूर्वजों का ज्ञान है ये, इसका सदुपयोग कर। उठ मनुष्य योग कर, योग का प्रयोग कर। मनुष्य योग कर, योग का प्रयोग कर। योग के प्रयोग से शरीर को निरोग कर। उठ मनुष्य योग कर, योग का प्रयोग कर। मनुष्य योग कर, योग का प्रयोग कर। अपनी दुर्दशा पे तेरी आंख में नमी नहीं, आंख में नमी नहीं। मत बना बहाने तुझको वक्त की कमी नहीं, वक्त की कमी नहीं। अपनी दुर्दशा पे तेरी आंख में नमी नहीं, मत बना बहाने तुझको वक्त की कमी नहीं। मित्र मान कर्म को आलस्य से वियोग कर। उठ मनुष्य योग कर, योग का प्रयोग कर। मनुष्य योग कर, योग का प्रयोग कर। योग के प्रयोग से शरीर को निरोग कर। उठ मनुष्य योग कर, योग का प्रयोग कर। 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 खूब સરસ, ખૂબ સરસ, बहुत अच्छे, बहुत अच्छे, વાહ. વાહ, બાળકોએ આવી સરસ યોગાની કૃતિ બતાવી તો આપણે તાળીઓની કૃતિ પણ બાળકોને બતાવીએ. ખૂબ ખૂબ ધન્યવાદ.